न्यायम केवाळो यहोवा देव आज इस्राएलेने अम्मोनीलेने न्यायमेर नेव करच कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, न्यायमेर ग्रंथ 11मो हासेमारी खबरेउन सांभळो। ई हासेमा यप्ता कन कजोको न्यायम केवाळो नायक हापणेन दिकारो छे। ई अम्मोनीलेन जीतन व्यार किदो। ई नवमो न्यायम केवाळो नायक वेताणी छे। यप्ता भारी हिम्मतदार, एर बापेरो नाम गिलाद। गिलादेर बेटा से यप्ताती लड़ाई मार लिदे। तू परल बीरेने पैदा हुई जेर वासे, तोन हापण बापेर घरेमा हांसो छिनी कन केताणी हांसो दिने कोनी। जना यप्ता ओर भाईयो ढैंती धांसन जान टोबू मलकेमा निवास किदो। वत रो। झगड़ो करेवाळ जन यप्ता ढैं आताणी सदा रेरे छे। यप्ता सासीज भारी हिम्मतदार आदमी, लपण ई आदमी छनाळीने पैदा हुई जेर वासे छनाळीरो बेटा कन कजोको मुद्रा ओरुम पर जोरतीन पड़न रे। यप्ता कतरा मोटो जोरेवाळो रो तोई हर एक वर जलमेर काण वाते करचे, आंगळीती दिकाळचे। द्वितीयोपदेश कांडम 23मो हासो 2मो हारीर वडती, छनाळीर बेटाने समाजमे मांयती बार भड़का देणो, उ कसेको रो तोई देवेर वडी आचो केरायनी। यप्ता नायक वेने तीन कारण कामदेनी जोको वोरीमा छे। एक, उ छनाळीरो बेटा, दीमोदी भड़का दिनो जोको, तीनमोदी झगड़ो करेवाळेने, लड़ाई मरेवाळेने गोळा करलेन फरेवाळो आदमी। हनरो जोको येन सदा देव टाळ लिदो। हाव भाईबंदो, से घणमा किदे जेनज देव टाळ लिदो। मोशा, दावीद, उजी कतराईको एज हारीमा हापड़ेन आवचे। इंदुन अगडिया कुणी सदा खातर किदे कोनी, टाळ लिदे कोनी। येसु प्रभुन सदा जन अवमान किदे। हनु किदे जोको येसु प्रभु सेती मोटो राजेती राज वेन छे। येसुमा विश्वास रकाड़न छ जोको देवेर बेटी बेटा वचे। कतो नवो जलम लिजुको, दल बदलावणी कर लिजुको, उज्जक जल लिजुकोज देवेर बेटी बेटा वचे। न्यायमेर ग्रंथ 11मो हासो 4मो हारीती, थोड़ासेक दाड़ वेगजेर पच्छे अम्मोनियुल इस्राएलीती व्यार किदे जना गिलादेर मोट आदमी यप्तान बलायर वासु टोबू मलकेन गे। जाताणी के, तू आन हमेन नायक वेन रे, जना हापण अम्मोनियुलती व्यार करांचान। जना यप्ता को, तम मारुम प्रे रीस घालेन मार बापेर घरे मांयती मन भड़का दिने। अब तमेन आयजोको भावटीमा मा ढैं कांई वासे आवणो कन को। जना गिलादेर मोट आदमी के, जेर वासु कांई हम फर तार ढैं आयेचा, तू हमाती आन अम्मोनियुलती व्यार करस तो गिलादुर शारेवाळ छां जको हमार सेरुम प्रे तूज नायक वेन रेची कन के। जना यप्ता को, अम्मोनियुलती व्यार करेर वासु तम मन गिलादुन लेन जाव जेर पच्छे, यहोवा देव उंदने मार हातेमा हवाल करनाक जेर पच्छे, मज तमार नायक वेन उच्चू, उ तमेन खातरज के। जना गिलादुर मोट आदमी केरेचे, सासीज हम तार वातेर नाई करांचा। यहोवा देवज हापण वच्चेला गवाही रच कन यप्तान के। जना मोट आदमी यप्ता घालो जको शर्तेन मान लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सांभळो, यप्ता रास मोटो अकलेवाळो, जेर वास यप्ता गिलादुर मोट आदमी सदा गो जना जन वने उंदेर मोटो नायकेर नाई अधिकारीर नाई नियम कर लिदे। जना यप्ता मिस्पामा यहोवा देवेर आंगणेमा ओर खबर से संभळायो। यप्ता अम्मोनियुलेर राजेने खबर केमलरो छे, तार मार वच्चेला कांई चालो कन तू मार मलकेर उंपर व्यार करेने आयची कन पूछो। जना अम्मोनियुलेर राज को, इस्राएल्युल इजिप्ट मलके मांयती आये जना वो मार मलकेन उंदेर साम फिर लिदे जेर वासे म आन छूं। जेर वासे हापण समाधानेती राजूं, वो मलकेउने फरहाटो हमेन देना कन को। भाईबंदो, अत आचो सांभळो, सुदो लड़ाई मारेरो वंगारो कोनी जना छेनी जको नाकताणी केरो छे, अम्मोनियुलेर राज, जेर वासु अम्मोनियुलेर राज केरो जको लबारीने यप्ता दलकारो छे, ओती केरो छे, अम्मोन राज, इस्राएल्युल मोयाब मलकेन वतो कांई, अम्मोनियुल मलकेन वतो कांई, उंदेर साम फिर लिदे कोनी। इस्राएल्युल इजिप्ट मलके मांयती आवते र जना, वो रात्रो समुद्र लगू अड़बी माकन चालते कादेशुन आये जना, इस्राएल्युल एदोम राजेन खबर केमले, तार मलके माकन जावाचा कन, लपण उ राज मान लिदो कोनी। हनोज मोयाब राज सदा जाय दिनो कोनी। जना इस्राएल्युल कादेशुमाज रेगे। उर पच चालन एदोम, मोयाब मलकेन फरन कनान मलकेम आये। इस्राएल्युल मोयाबेर सरहद्दुमा गे कोनी। अर्नोन मोयाबलेन सरहद्दु वेन छ काई? इस्राएल्युल सीहोनुन सदा खबर केमले। ऊ सदा ओर मलकेमाकेन जाय दिनो कोनी जूं व्यार किदो। जना सीहोन ओर जन से इस्राएल हातेमा हतागे, ओर जनेन हत्या किदे। ओर पचे अमोरियुल मलकेन सारिने इस्राएल्युल उंदेर साम करलिदे। इस्राएलेर देव छ जको यहोवा अमोरियुलेने ओर जनेर मुणागे हुब्रन जूं भड़का दिनो। जेर पच वोन तू तार साम करलेची के, तार साम करलेने केदेशुर देव तोन देनो जेमा तू रेरोची। हमार देव छ जको यहोवा हमार मुणागेती केन भड़काद छ को उंदेर छ जको से हमार वजूं करलाचा। मोयाब राज जको बालकेती तू काई मोटो कोनी, ऊ कनाई सदा इस्राएलेर छेड़ आयो के? आयो कोनी। कनाई उंदेती व्यार किदो के? 300 वर्षेती इस्राएल्युल रेरे छे। उंदेन अबे लगु तू काई वास पकड़ लिदो कोनी। तू मार वडी दोष कररोची। म तार खातरेमा कसुर काम किदो कोनी, लपण तूज मारुम पर व्यार करन आयेर लारे तूज दाव पायो जको वेची। न्यायम केवाळो यहोवा देव आज इस्राएलेने अमोनियुलेने न्यायमेर नेव करच कन को। एसे वाते यप्ता कोतोई अमोनियुलेर राज मानलिदो कोनी। यप्ता आचो मालम किदो, इस्राएल्युल ओर शारेन उंदेर साम फेरलिदे कोनी कन। अमोन राज इस्राएलेन आचो आचे भलेउने नास करनो कन व्यार करा आवो कन प्रचार किदो बलायो। वो दाड़ेती आजेर दाड़े लगु इस्राएल अस वक्तेने खेवते छे। अब यप्ता सदा व्यार करेने तयार वेतो छे। आचो वाते कोतोई वात मानो कोनी जेरवासे यप्ता रीसेती भरागो। न्यायमेर ग्रंथ 11मो हस्सो 29 मुहारीती। यहोवा देवेरो आत्मा यप्तार उंप्र आयो जना ऊ गिलादुमा मनश्शेमा फरतो वोतेती अमोनियुलेर ढैं डगरगो। जना यप्ता यहोवा देवेन धोक लिदो, कुकन कतो तू मार हातेमा अमोनियुलेन सासीज हवाल करस तो म अमोनियुले ढैंती खोसलेती हाटो आऊ करूं जना मार मुणागे मार घरे माईती मार समनक काई निकळन आवच को ऊ तोने घट करूचुं, प्रतिष्ठा करूचुं, तोने भली दूचुं कन को। जना यप्ता व्यार करेने उंदे ढैं गो जना यहोवा देव वोने ओर हातेमा हवाल किदो। 20 स्यारे उने हत्या किदो। अमोनियुल इस्राएलेर मुणागे नर जूं दबगे। देव यप्ताती साथ छे। दुश्मनेन देव यप्तार हातेमा हवाल करचे। दपण ई हनु न धोकेर रे, धोकला कन देव एन को कोनी। देव यप्ताने घणो किदो। देवेरो आत्मा ओर उंप्र उतरन आयो। उजी धेर वोन ऊ। लपण काई वास यप्ता हनु धोको, मार समनक काई आवतो ऊज भोगण दूचु कन केरो काई ई? ई कुकन वचे? अब सामळो, न्यायमेर ग्रंथ 11मो हस्सो 34 मुहारीती। यप्ता मिस्पामा छ जको ओर घरेन आयो जना ओर बेटी नाचती कूदती वांसली बुलाती घरे माईती निकळन ओर समनक आई। एकज एक बेटी वोने, वोन उजी बेटा कुणी सदा छेनी। जेर वास ऊ ओर बेटीन देखन ओर लत्ता कपड़ा चिरलेन दुख पातो को, बापुरे, मार बेटी, तू मन कतराई को दुखेमा लाई, तू मने हेट हुंपर करेवाळेमा एक वेगी। म यहोवा देवेन वात देन छूं, जेर वास वो वातेने हाटो लूनी कन को। जना ओर बेटी की, मार बापू, यहोवा देवेन वात देन छी काई, तार मुंडे माईती आई जको वातेर नई मन कर। यहोवा देव तार दुश्मनेने अमोनियुलेने जीतन आव जूं किदो छे। बापू, मार वास्तु तू करेरो काई कतो, 2 मीना लगु मन छोड़ दे। म मार सोपतीने ढैं जान गटलार उंप्र रेन मन वाया करलेरो छिचाबर जणेरो रेनी, जेर वासे मार कारण रोवच कन की। जना ओर बाप धेर आचो जो कन केताणी 2 मीना लगु वन मेलो। ऊ जान फरहाटो 2 मीनार पच्चे ओर बापे ढैं आई जना ऊ धोको जूं वन भोगण दिनो। ऊ मर्देन छिंपी कोनी। हर एक वरस इस्राएलेर बेटीओ गिलाद मलकेर यप्तार बेटीर कारणे 4 दाड़ हरदी लान रोवचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यप्ता ओर खातरेती ऊज धोक लिदो जेर वासे ऊ धोक लिदो जूं जरूर करनो। देव नरेर भोगणेने खातर कररो छ के? नरेर भोगणेने देव खातर करेनी। लपण अते यप्ता केरो जको वात आचो सामळो, म व्यारेमा जीतन आऊं जेर पच्चे मार मुणागे मार घरे माईती निकळन आव जको काई को, वो यहोवा देवेने घट वचे, न तो ओर बदल भोगण दूचु कन को। यप्ता ओर बेटीने भोगण दिनो कोनी, पण हमेशा देवेर वासु कुंवार छारी नई रेगी, वाया करलिदी कोनी। यप्ता कोजू ओर बेटीने देवेने घट किदो। अत आचो ध्यान रकाडो, बापेर वातेने बेटी लंगन गी कोनी, बापेर वातेने हुब रकाडन हनुज रेगी। थोड़ासेक आदमी उठ फरबातीन सारी दाड़ो ई दुचु, ऊ दुचु कन देवेने धोकु करचे, धाव करचे, भजु करचे, लपण काई सदा देनी। वात केताणी तबजार छिनी। अब 12मो हासेमा आवो। एप्रामियुल यप्ताती लड़ाई घालिदे, वो के, तू व्यार करेन गोजना हमेन काई वासा बलायो कोनी, तू रेरो जको तार घरेन अंगारेती बाळ नाकाचा कन के। जना यप्ता को, म तमेन बलायो, पण तम आयो कोनी। जेर वासा मार दमेने हातेमा झल्लेन अम्मोनिलती व्यार करेन गो। यहोवा देव उंदेन मार हातेमा हवाल किदो। अब तम माती लड़ाई मारेन आये के कन को। एप्रामियुल आंग सदा हनुज गिद्योनेती लड़ाई मारे, लड़ाई किदे। इंदुमा आंकी बळेरो 9 वर्षेरो घणो रे। आतु आतु ई राज्यम दीवड़ी वेगो जना हाटो मारला बड़े जको ए एप्रामिलेज। इंदुर अक्कल आच कोनी, बुद्धि आच कोनी। तार घरेन बाळ नाका कन एप्रामियुल यप्तार उंप्र आये जना यप्ता गिलादु वाळेन सेने गोळा करलेन एप्राइमिलेती व्यार किदो जना गिलादे वाळ एप्राइमिलेन जीते, जीतन योर्दानेर भागीमने उंदेर साम फेरलिदे। एप्राइमियुल अब कत्ती सदा तपालेन वाट छिनी जु वेगे। एप्राइमिलेमा ओ दाड़ 42,000 आदमी हत्या वे। यप्ता 6 वरस इस्राएलेन न्यायम केवाळो नायकेर नई रो। यप्ता मरजान गलादुमा मसाण वो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, एप्राइमिलेर वाळ सुनो लड़ाई मारेर लारे कतराईको आदमी नास वेरो आयो। यप्ता मरगो। जेर पछे बेतलहमेमा छ जको इब्सान इस्राएलेन न्यायम केवाळो नायक वो। एन 30 बेटा, 30 बेटी छे। ये काई किदे कतो ओर जाते वाळेन छोड़ देन दूसरेती ओर बेटीवन वाया किदो, हनुज बेटावन किदो। 7 वरस इस्राएलेन नायकी किदो। ई मरगो जना बेतलहमेमाज एन मसाण किदे। इब्सान, एलोन, अब्दोन, ये तीन नायक न्यायम केवाळ नायकज, पण ये इस्राएल जातेन किज्जुको मेल आचो काई सदा छेनी। 60 छिचाबरेन जणायो, ईज ई किज्जुको मोटो काम, उजी काई सदा छेनी। सारी दाड़ो बेटा बोड़ी, नाती पोतीतीज दाड़ो काड़ो, पण न्यायम केवाळो नायकेर होदाने समोर दिटो कोनी, न्यायम किदो कोनी। आजरे दाड़ुमा सदा देवेर सेवक सेवामा रेताणी घरेरो काम करलेरेचे, लपण देवेर कामेन छोड़ देरेचे। एलोन कन कजोको उज्जको न्यायम केवाळो नायक इस्राएलने 10 वरस नायकी किदो। ये 10 वरसेमा ई काई सदा किदो कोनी, ऊ कत छको वतज रेगो, आखर पर मरगो। एर पछे अब्दोन इस्राएल न्यायम केवाळो नायक वेन आयो। एन 40 बेटा, 30 पोत, एसे 70 गद्दीर पिल्लाउन चढन फरु करेवाळ। ई 8 वरस इस्राएल नायकी किदो। ओर पछ मरगो। ई अब्दोन याईर सरीकोज। अब्दोनेर बेटा पोत से 70 गद्दीर पिल्लार उंपर चढन गामेमा फर्रे जना वन देखेवाळ से न्यायम केवाळो नायकेर बेटा पोत कन हंसी मस्करी करेवाळ, हंसीवाळ। ई किदजुको काम ई। ई नायक किदजुको मेल आचो काई सदा छेनी। अब सेवेन न्यायमेर ग्रंथ 13मो हासेमा आरेचा। ये हासेमा इस्राएल्युल सातमो हप्ता उंदेर देव छजोको यहोवा ढैंती घणम डगरगे। 40 वरस इस्राएल्युल फिलिस्तीर हेट दबन रेगे। इस्राएल्युल फरन हाटो यहोवा देवेर अंकिमा पाप किदे जना यहोवा देव उंदेन 40 वरस फिलिस्तीर हातेमा हवाल किदो। पडमटीर साम फिलिस्तीर अस्मान जोरेती छे। ओ दाड़ुमा दानुर जातेवाळ जोरिया शारेवाळ छजोको मनोहा कन कजोको आदमी रे। ओर ग्वाणी वांजुवा कतो गोड्डु रे। यहोवा देवेर सोजा ओ टांडीन दर्शन वेन, इदेक तू वांजुवा छी कतो गोड्डु छी, लपण तू पेटीद वेन बेटान जणेची। जेर वासु तू जतनती रेन अंगुरे रसमेन वतो काई नीसाद जको कुणसीती रेदे न पियजु रेणो। अपवित्र छजोको कुणसीती खायर छिनी। तू पेटीद वेन बेटान जणेची। ओर मातेर लट्टार उंपर नावीर कत्ती पड़ेर छिनी, कतो लट्टा कन्नाई काड़ेर छिनी। ऊ बेटा पेटेमा पैदा हुयो जनाती देवेर नाजीर कराय जको वेन फिलिस्तीलेर हाते माईती इस्राएलेन रक्केने सरू करच कन ओ टांडरीती को। ऊ बेटा कुणिको कोनी, वोज बेटा समसोन। समसोनेर खबर विश्वासीवन सेन मालम। समसोनेर जलम देव किदो जको अचम कळाज। हनु देखां तो इस्साकेर जलम, योसेफेर जलम, बेन्यामीनेर जलम, सासी कतराईको मोटो अचम कळा वेंछे। समसोन पैदा हुयो कोनी, जेर आंगज देव वोन टाळ लिदो। इस्राएलेन फिलिस्तीलेर हाते मांयती छोड़ावणो कन देवेर नियम वेन रे। देवेरो सोजा दिकान वो बीरेती की, तू बेटान जणेची कन नाजीर कतो वो दारू सिंदी पियेनी, अंगुरेर फळ सदा खायेनी। अंगुरेर रस कुसीन निशान वेताणी छे, लपण नाजीरेर कुसी देवे माज रेणो। एफेसी पत्रिका 5मो हस्सो 18मो हारी मा देव को, मत्तु पीन निसामा रो मत, ओमा कसुर बेपार छे, भरपूर आत्माती भरान रो। कुसी आत्मार फळ वेंछे। गलती पत्रिका 5मो हस्सो 22मो हारी मा आत्मार फळ कांई कतो प्रेमा, खुशी, शांति, ओपक्या, दया, आचोपण, विश्वास, सादापण, आसान दाबन रिरोज कन कजोको। नाजीर छजोको आदमी मातेर लट्टा कट करायर छिनी। अगड़ी कोरिन्थी पत्रिका 11मो हस्सो 14मो हारी। ई हारी मा छजोको वातेन अच्छो परको। मरद लट्टा रकाड़तो वोन लाज कन तमेन कळीनी कांई कन पौलु भक्तिदार केरो छे। देवेर वात हनु अतरतो वो देवेर वासूज वोर अवमानने समसोन खेवणो। ई आदमी मर्दान सदा छिंपेर छिनी। वो नान छतुती आचो नियमेती रेणो। लपण ई आदमी देव वोन दिनो जको कामेने पूरो किदो कोनी। इस्राएलेन रकेर वासूज देवेन कतराईको मोटपण दिनो, जीत दिनो, जीत वोर तलपे ढें आयो, हिम्मत दिनो, जोर दिनो, लपण जीतन आयरो वंगायो कोनी। हनुज आजकाल कतराईको विश्वासुल भक्तिदार छे। ई टांडरी वोर घरेवाळेती की, देवेर सेवक एक माती को, लपण वोर नाम को कोनी, मार बेटा पैदा हुवचे, वोर जीवन सारी नाजीर वेन रच कन की। जना मनोहा वोर बीरेती भळन उज्जक हप्ता देवेन दर्शन करलिदे। देव वोर वाते काटो किदो। मनोहा भेटेन तयार करूचु कन यहोवा देवेर सोजाती को जना ऊ मानलिदो कोनी। जना मनोहा को, तार नाम कांई कन पूछो, जना ऊ नम सकेनी जको कन को। मनोहा ओ टांडरी भळन धपकारेर नई एक छेळीर पिल्लाने भाटार उंपर यहोवा देवेन भेट दिने। बलिपीठ मांयती धूक अस्मानेन उडतो र जना यहोवा देवेरो सोजा ओ धूके मा केन परमेन डगरगो। ओर पछ देवेरो सोजा फरन मनोहाने ओर बीरेन दर्शन वो कोनी। ओ यहोवा देवेरो सोजा कन मनोहा मालम करलेन हापण देवेन दिटे, जेर वासे हापण जरूर मरजावाचा कन ओर बीरेती को। जना ओर ग्वाणी की, देव हापणेन मारनाकेवाळो रतो, हापण बलीर धपकारेने ऊ मानलेनी कांई, इसे खबरेने देव हापणेन दिकाळो समळायो कन की। जेर पछे ऊ बीर बेटान जणन वोन समसोन कन नाम पाड़ी। ऊ बाळा मोटो वो जना यहोवा देव वोन आशीष दिनो। यहोवा देवेरो आत्मा समसोने मा काम करेरो सरू किदो जना ऊ महेनु दाने मा रे। भाईबंदो, अत आचो सामळो, एक वांजुवार देव गोदो भरो। देवेर वंगायेनी जको कांई सदा छेनी। ए आदमीने देवेरो जोर छे, देवेरो आत्मा ओर उंपरा आयो जना ऊ कत्ती केनी छेनी जको मोटो जोरेने पायो। देवेरो आत्मा एर मा र जतरा दाड़ एर मा जोर छे। उज देवेरो आत्मा छेनी कतो कमती जोरे वाळोज। जेर वासु पौलु भक्तिदार केरो छे, क्रिस्तु येसु मा छजको कृपार वडिती जोर पा कन केरो छे। समसोन कन कजको वातेने नानक्या दाड़ो कन रत, एन मोट मोट लट्टा रचे, जोर, हिम्मत, हिक्ती, जोरे वाळो ई, कतरा आदमीन वतोई पटक देन आयेवाळो आदमी ई, हन र जको ई एक टांडरी वाते मा कांई छेनी जु वेगो। भारी जोरे वाळो वेन रे, आखरी परे कांई जोर छेनी जु वेगो। भाईबंदो, कमती जोरे वाळेने देव नियम करलचे। समसोनेर जीवने मा वो जको मोट मोट काम से सदा देव किजकोज। हापण जीवने मा देव सदा हर घड़ी हापण जीवने मा मोट मोट काम करचे, हापणेन वाड़कम करलचे, लपण हापण हापणेन हापण कमती करलेन रेणो, देवेर उंपर तरपन रेणो। फर आवजे कार्यक्रमे मा ए समसोनेर जीवने मा चालो जको उजी थोड़ा से खबरी उन सामळिया। समसोन देव दिनो जको आचेने गमालिदो, खराब करनाको। हनु खराब करेला रे हापणेन कतराईको नास आवचे। देव हापणेन कतराईको आचो वकत देरो छे। ए वक्तेन गमालेन सासो असले देव छजको येसु प्रभुन मानलन जू छोड़ दांतो हापणेन कतराईको नास छे। वकत र जनाज हापण सत्यन वळकाणी करलेन सासो देवेर भक्ति मा चालेरो हापणेन हापण कटमाळेने, हापण बाल बच्चाने कतराईको असीज वेन छे। ए वक्ते प्रे तार करार काई वेन छ को हमेन जरूर मालूम कर। ए वक्ते प्रे देवेर वाते सामळे जको तमार सेर साथ सोबत देवेरो कृपा रिये। आमीन।